इन वास्ते आवगे। धन्य टांडेर कमाल, अतरा ठंडी म सेने भजनेरो लाभ लेरे छ। मन टाइमे पप्पू महाराजेर फोन आयो, महाराजे कार्यक्रमेन तोन आणू लागच। अन ओर आग्रस्त म आवगो, पण मन सवार परबाती निजामाबादेर आंग जावणू लागच। अन अभयन सुद्धा गुलबर्गा जायच। तो तम आचे प्रकारे सेन सामळ रेजो, एक फेरी काढू छु अन म मारे कार्यक्रमेन समाप्त करेवाळो छु। कारण ए जीवनेम कसो रेरच, काई रेरच, साधु संत जता जतान आकळा आकळान केरेच। पण ए वाते ध्यान छेनी लोकरो। हा? लोक सामळ रेच पण वो वातेन छोड देरेच। का हा? ई जीवन कसे सारू मळो छे? ई सुद्धा काई काई लोकून कळरो कोनी। वा वा। कारण ये आवडा टांडो आणि तांडेम, ए तांडेर महिमा एक मन भारी दिगई। आज ए महाराष्ट्रमा कई गोरमाटी टांड छ, पण एके टांडेम दी दी तीन तीन पंगत वेरी छ। पण तमार टांडेम एक जाग पंगत वेरी छ, टांडेर भविष्यान छ। कारण जाय तो आयचा, पण रेरच कसो? जे जलमो जगोळ मारो, करो करो सतेरो पालन करो रे। जे जलमो जगोळ मारो, करो करो सतेरो पालन करो रे। जे जलमो जगोळ मारो रे। करो करो सतेरो पालन करो रे। ए, जे जलमो जगोळ मारो रे। करो करो सतेरो पालन करो रे। आय, आय, एक जलम मारो रे। करो करो सतेरो पालन करो रे। आय जलमेरो ऋण फेडा। आहा। आवा, आवा। सुनेर जैसे वाडन गाडा। ए छोरा। जहाज विमान हाथी घोडा। ए, हा। एक दन सेन छुटेवाळो फडा। हा। मत वटाओ हातेर माई छरो करो। जे जलमो जगोळ मारो रे। ए, आयचा कसेन, करेचा काई? आहा। हा? वा रे वा। ए जे ए कार्यकर्ता, जे पंक्तेर आयोजक नियोजक छे नी, पोट्या उंदर म कमाल करू छु। हा। तांडेम हेतो रच कमी ज्यादा, पण वो वात्यान छोडतानी एकत्र से भेळा करतानी कार्यक्रम अटेंड करो छो। वा, वा, वा। ए कार्यक्रम निभाव। हाव रे। ऊच जिम्मेदारी वात मोठ। वा। हेतो रे तांडे। हाव। पण ऊच वात मनक्या भूली छे। अन आपण थोडा दनेर पामण छा, आचोज रही छा, ई वात मनक्यान कळ जाई छे। हाव रे। जेरकन जे विमानेती फरेवाळ, जेरकन हाथी रे, घोडा रे, रथ रे। हा, हा। सोनो चांदी भरपूर रे, वो लोक तो री दे कोण छे? हाव नी। अन आपणे कन छेच काई? काई भ्या? दी एकर अन दी खोली। हा बरं। अन ले ले। हा। अन काई छे कर? हा। हम केन देर मोठा छा, आपण केर कन काई छे बा? हा, काई छे रे? नाईक साहेब कायदो काढ्यो। ए मासी, दर्शक बेसो, हेगो भजनच वेगो। हा, दर्शके सारू का कटाळो करे, दर्शक सारू। हा, हा। केरो? बाई बेनर, बोला। बोलू। बाई बेनरे बोलू। काई वात राव? हमेन काई मालम? नाईक साहेब। नाईक साहेब कायदो काढो। कसेल त्याची घर, शेती, राहील त्याचा घर, वाईल त्याचा मळा। नट नट बाप दादा 20 एकर, 30 एकर, 25 एकर बाय भडा। अरे वा। केर कन काईच कर। काई छेनी भ्या। ओ काळे नायक साहेब कायदो काढो, मार दादा 50 एकर रोको। हा। 50 एकर वाळे 60 एकर कोनी करणू काई? हा, करे रे नी। मार दादान इदे तीन। हा। वंदून तीनही नाही, 15-15। वा रे वा। मार बापेन नाहीच 15। हाव नी। मार बापेन छाम दी। दी। हमेन दोई नाहीच 7.5, 7.5। हाव। हमेन छ दोईन दी दी। हा, हा। वंदून आव छ। कतरी? तीन तीन। हाव। डोकरी डोकरार 1 एकर निकळ गो। हा। तीन तीन। तीन तीन। ओ तीने माईती ओंदुन हेजाव दीदी, हाव। ओंदुन आव डोड डोड, ओंदुन हेजाव दीदी, ओंदुन आव आदो आदो एक, अन पाचवीच पिढी, ज्याची होती हो त्यानं नेली, धावून काहे गेली, आमची पाचव्या पिढी सगळीच वाया गेली. केरकन काहीच करन। हा, काई छे भ्या। हा, केरकन काई छे। छेनी रे। आवडा आवडा घर बांध मेले, केर घरेम ढोला छे? छेनी रे। दी तीन खंडी चार छे? हा। काई छे? हा। गोरमाटी तीनच वातेती मोठो। हा। गाडी, माडी, साडी। हा। छच काई दुसरो? काई छे? हा? भुशानेर जमानो छेनी। छेनी। आज रेच कसो? हावा। जमानेम टिकन रेवण लाग छे। शाबास। वाग्याच कसो? अरे वा। करन ये भजने बदल रवींद्र वासुदेव चव्हाण, पानगव्हाण, इंदूर सामुती 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। तांडे बेटे छा, हा। तो रेच कसो? अरे वा। आडा गुडा पेटे मायर काढो, ए भिया। आवा। ए। आजा, आजा। आजा। 5 सालेर 5 साल आवछन जावछु। हा, हा, हा। छोड दे छे आवा त्यान। हाव नी। पण काई काई लोक गाठ बांधन रच। पक्को रच बा। गाठ मत बांधो। हाव। एकेमेके सारू द्वेष मत रकाडो। हाव रे। अबाल अभय महाराज केरो तो नी। हाव। एकच वाघ रे गोरमाटीम। हा, हा। जेन वसंतराव नायक कच। नायकच बाप रे। 11 साल खुर्ची कोनी छुटी वागळा। हा। हा? वस खुर्ची मागो। काय वाडे? काय हो? आवाज कसा आहे? लकरेच कसे? हा, हा। हा, हा। आय, आय। हा। तोन मार स्वाई गमरो कोनी, मन तार स्वाई गमरो कोनी। हा रे बा। हा। वरखेड देवदरी सरपंच, ए बंधू समुती फेर से अजून 101 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। पण काई काई लोक गाठच पाडन रकाड। हाव रे। ओ आतेनच बोले। शाबास। सरपंच साहेब, मार टांडे माई आज 35 सालेती अनापोस, अनापोस। अन 35 सालेती मार घरेम राजकारण छ। मार बाप अंगुठा छाप छ, मार याडी अंगुठा छाप छ, रेवा ब्या मेलो छ, अरुण मेलो छ, देखन आयच। काय मार याडी 6 महिनार एकटा अंगुठा खपकावच। ग्रामसेवक 600 सही लेलन पर 6000 काढलो, काहीच कळेन द्या। हा बरं। हा। हा। पण आप का अनापोस देन सदगे मन दी सीट दीने। लोकुड्डा। हा। आपण निवळ एवढी केव करायचा। आपल्याला कम छ काय बे? हाव। वादर चढाय सारू कसे आपल्याला जाण। हा। आपल्याला कम मतदान छ काय? हाव नी बा। चव्हाणे वाळा छच कतरा का? पवारे वाळा छच कतरा का? जाधव वाळा छच कतरा का? आपण मतदान तो आतराच। आपण सीट शिवर आवच, शिवर। शाबास। आपण वरलेच घरे सलाह करेचा शिवर आहे। हाव रे बा। पण परले घरे सलाह चालूच आपण चितकेशी पाडे। वा, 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 वा। हा? हाव रे। मन अनापोस देना के गलाल लगा दिने देवळे पर। अन दी सीट देना के। हा। मग काय मात्र दर 5 वर्षांनी एक दो आपकां का दी। तम टांडेर हुशार मनक्या छो, तमेन काम काज कळच कलाव। देर हा मंत्रालय ताणू कनाईच कोनी गे। हाव नी। काहीच कळो कोनी दे। देना के। मन आटो ठीक छे बा। अब अनापोस देना के जेद थांबो, थांबो मासी। मार भजन पटरो कोनी काय तमेन? बरं, बरं। बंद करू काय? तार काय कोनी इथं? काय? काय केरेच? बस तू का बोल रो छे आपण? हानू कोनी केरो रे भ्या, बाई मन काय। तू आली अंगावर अन घेतली शिंगावर का करू? तू थांब नी। थांब। चालेल। थांब नी वागोबा। आखरी आखरी हमारे याडी धणी ही दो काई तो। हा, से सरतो सरतो। हा रे। पछ, हा। आना पोस देना के गलार लगा दिने। हा। अन मार विरोधेम दोई सीटेर विरोधेम दी फॉर्म नाक दिने। नाक दिने। म टांडेम फरू, देखो भेन। हा। म रिटर्न लेलू छु भेन। मन ओ कूक बेटा। हा। तू काय लोळ लेरो छी? आपण सीट शिवर छे, शिवर। म्हणजे मार कस काढेन टपरे बेटा। हा। मग काय म्हणत? ए, आपण सीट लीडेती आवच, कशा लीडेती आवच, मार गीड काढेन टपरे हो। हा। हा। भर नाके फार्म। तरी मार बाप काई कर, आची आळीन छोड दन बगर मंगळसूत्रेर बाईर आळीम फर। हा। अन वंदूर क, बाई, तार पहिलेच यादीम घर कोनी लादू, जसो एर बापेर वावराज वेचन लादेरो बेटा। हा। लेणो छे, देणो छे। छेनी बा। वेगो प्रचार सुरू। पेटी आवगी टांडेम, प्रचार मिरचार वेगो। पेटी आवगी टांडेम, सार रात मतदान फोड़े। परभात ताणू मतदान चालो, चालो, 1 वाजगो। 1 वाजगो नो मारवाळाच कू के रे, महाराज, अबे ताणू आपण सीट शीघ्र कलाव, मतदान आचो चालो। पण आपणी सीटेन धोकोच कलाव। म कन आपा, पछ रे। हा। तो आपण लोकला कोई पोपाळी छ, कोई पुष्पावंती छ, कोई मांगुळ कारखाने छ, तो लाणू लागच कला। लावा बा। पिसा म दिनो। खराय म। हा। वंदून बेटान घावटी घडेनी वंदून काटर पराय। हाव नी। वो आयो तो आयो, सदेर कोनी आयो साडे। तो आय। निवळ वागेनी फुसकारी पाडते आय। मग गेटे पर जसो काई पंतप्रधान आरो ही। हा। वंदूर स्वागत है। मार कन आन कू करो। काय कर? महाराज। हा। आपण सीट शिवर छे, शिवर। काई टेन्शन मत ले। हा। खराय म, हा। पराय म, हा। अन मतदान ठोक गे दुसरे। दुसरे। मतदान पेटी फुटरी वदन को मको एक मनक्या जा मोटरसायकल निकाल लिया। ए, तीन कुर्जर एक मेट्यान घरती बँड ले जावा कला। मग काय मा? ए, आपण सीट शिवर आरीच कला। तीन क्रुझर लेगो, एक मेटिया लेगो, घरती बँड लेगो, जको दोई सीटेन 47 मतेती चदगे रेवा भ्या। ओ मार सामू, वंदू सामू गलाल फेकरे साळे। अरे वा। असे दाव छ लोको कन, तम केरे छो हमालार, पण कोई तमालार छे रे बाळा। पछ, तांडे नायक छा, कारभारी छा, पुढारी छा, नेता छा, लोको न्याव साफ करेवाळ छा। तो कसो करी छा? मत करजो खोटेरो खरो। काल वेताळी करना कद पेरो। भारी हसाब छ नाळी ओरो। हा भाई वा। भारी हसाब छ नाळी ओरो। पै पै हसाब लत सेरो। बोल भाई बोल। किदे जको माथे बदत भारो करो, करो, करो। जन्म जको मरो रे। स्वर्गीय दयाराम आडे। हाव। 50 रुपया। हाव। ढोलकी मास्टर 50 रुपया, तोन 50 रुपया दूं जाव। हाव। झिलकरी। बस दून मग सवार दून। हाव, नोट तो छोडणी पछे। नोट छोड दे। स्वर्गीय दयाराम। दयाराम। काशीराम आडे। काशीराम आडे। उमरदरी। उमरदरी। रवि दयाराम आडे। रवि दयाराम आडे। वालंबा नंदुरबार। नंदुरबार। ना, नंदुरबार। ढोलकी मास्टर 50। ढोलकी वाळेन 50 रुपया। महाराजान 50। महाराजान 25 अन दोई झिलकरीन 25 25। हा, धन्यवाद। हा, पचगी नोट, पचगी। हा, पचगी। हा। पचगी। हा, वाघ छे नी? हा। अन हमेन आमदारेर पिसा चायनी, खासदारेर चायनी, हमेन केरी पिसा पछेनी, ओसेच चावछ हमेन टांडेम। हा। वंदून काई छे? जाय पिसा काई लोड छे। परभाती ताणो खिसो मोकळो छ मोकळो। कोनी आडे साहेब बाबूच कसे? हा, मोर हिस्ट्री देखो। पछ काई काळजी मत कर, एक पगार आता झाला दे। काई बेरोजगार? हा, काई छे? आडे मोकळो मनक्या दिखायच मन। हा, हा। करत? अरे वा। जीवणे माचो रेन जाव रे। हा रे बा। काई छे रे? थोडा दनेर पामण सार। बोल। भाई बहन। बोलच। भाई बहन। बोला। मने भावेती, मने भावेती, हा, हा। मने भावेती ढाटी आई छू रे विरणिया, राखी भांदेन लाई छू रे। मने भावेती, मने भावेती, मने भावेती ढाटी आई छू रे विरणिया, राखी भांदेन लाई छू। मने भावेती, मने भावेती, मने भावेती ढाटी आई छू रे विरणिया। राखी भांदेन लाई छू। मने भावेती, मने भावेती, मने भावेती ढाटी आई छू रे। राखी भांदेन लाई छू। दोई राजा रे वीरा एक बाप आवडी। भाई वा, वा। का मुंडो तू करी ती काळी वावडी। दोई राजा रे वीरा एक बाप याडी। का मुंडो तू करी ती काळी वावडी। छेनी प्रेमा, छेनी प्रेमा, छेनी प्रेमा, तारे हर माई रे विरणिया। राखी भांदेन लाई छू। ई भेन अस एक चीज छे। हा, हा, हा। धान खाव छे, धणीरोन गीत गाव छे। वा, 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 वा। अतराई भेने माईत पूछो। हा बा। भेन काई भाई घर पामणी गी नी? शाबास। भाई घर खोडी दी बाटी खादी है तरी पोळी खादी के नाव। हा। आवडा मोटो मन छोरो। रक्षाबंधन भेन आव छे। जेर नाम छे रक्षा आणि बंधन। रक्षा। बंधन। भाई रक्षा करे सारू भेन बंधन बांधे, जोर नाम रक्षाबंधन। वा, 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 वा। के रक्षा सारू बांधरी छे? हा, भाई सारू। पछ कुणसो भाई भेने घर गो? वो तो समजरो कोनी महाराज। जाव छे एकांदी भाई? भेन जाव छे। हा बा। नानक्या नानक्या सचार ले। हाव रे। वेला कशाला जाव छे? शाबास। घरेर लोकुर गाळी खाती जाव छे। हा बा। तरी भाईन राखी बांधे सारू जाव छे। जरूर, जरूर। रातभर रे जाव छे। हा बा। परभातीर दन निकळो। हा। भाई होंगळी कीदो। कीदो। भेन रातळा खोडी दी बाटी खादी, हेट सादरी सुती रे। सचारून लेन। हा। परभाती भाईन पिढिया बसारीन राखी बांधी, थाळी ओवाळी। ओवाळी बा। भाई काई दिदो भेन? अरे बा। निवळ 50ेर नोट। हा बा। भेन काई कीदी? काय? उ नोट घर लेगी? कोनी। कोनी लेगी? आहा। उज नोट आपणे छचारू हातेम देन जायवाळ भेन छे। हाव रे। विकास जाधव, यशोदीप जाधव, मालाबाई, इंदुरे तर्फेती 101 रुपयारो बहुमान, धन्यवाद। छचारू हातेम देन जायवाळ भेन छे। आहा। घर गी। वाटे छचारून शिकायला लेगी बेटा। हा। घर बाबा पूछे, दादी पूछे, दादा पूछे, हा बा। तार मामा घर गे ते काई काई खादे रा। 5-5 रुपया देन बोली पलटायवाळ भेन छे। हा। छचार घर जान के, बाबा, आओ। आ मामा घर गे ते। आव। पहिले दन पोरी खादे, पछ डर्री खादे न पछ घर आयचा। शाबास। खोडी ती बाटी खावच पण पोळी खादी केवाळ भेन छे। भेन छे रे भ्या। अन ओ भेने जाम टाळो खावच। हाव नी। ओ भेन काई कच? काय करबा? एकी याडी रो वीरा पीते तार दूध। बोल, बोल। ओई दाने ना मोगी करले सयाओद। अरे भाई बोल। रमे एके, रमे एके आंगणेरे माई दोई रे वीरणिया। राखी बांधे लढाये जो। अन भेनेर सत्ता कते दाणो? हा, हा। जते दाणो याडी बाप जीवते छ वते दाणो। शाबास। याडी बाप मर जाय तो भेनेर आशा खुटगी। खुटगी रे बा। करन गोरमाटी रीत रे। हाव। छोरीन वळाय जना।